बच्चा जन्म तो सब करत हे दाई, महूं एक जीवन में अनुभव करें, मोरो एक लड़का, अभी करीब 23, 23.5 साल के हे उमर, लेकिन मोला खुशी ये होथे कि आज मोर लड़का के जेन जगह में पांव जात होही, मोर माथा नहीं पहुंच सकत हे। जेन जगह में मोर लड़का के पांव ह जात हे, वो जगह में मैं तरसथंव, मैं ह कम से कम माथा ल त मढ़ा देतेंव वो मंच में कहिके, लेकिन नहीं पहुंच सकत हंव। संस्कार। कुल मिला करके हम कथा सुनी, तीर्थ जाई, यज्ञ करी, कोई भी धार्मिक अनुष्ठान में हम शामिल होई, तो संस्कार, जीवन में संस्कार जरूर डाली हम। ज्यादा बोलूं तो एक बड़ाई के पात्र हो जाहूं, अच्छा भी नहीं लगे अपन परिवार के बारे में चर्चा करना, लेकिन हम तो कथन कोनो आदमी जैसे हे, आव, आव, एको दिन रहव हमर परिवार में, दिनचर्या का हे, रहन बसन का हे, पता चलथे जी ओमे। बोलना एक अलग चीज हे। तो माता हो, परिवार ही स्वर्ग है, स्वर्ग ऊपर में नहीं है। नर्क भी यही है, स्वर्ग भी यही। हम कहाँ रहना चाहत हन, हमर ऊपर है। रामायण सब सिखाथे। अच्छा, एक चीज है कि मोला अनुभव थे अउ सबला अनुभव है भाई। हमर एक भटके के कारण है सदगुरु। जब तक ये जीवन में सदगुरु नहीं आही, गुरु तो काफी है, सदगुरु जो सत्य को लखा दे, जीवन के खट बिगाड़ को निकाल दे, ऐसे गुरु जब तक नहीं मिलही तब तक ये जीवन भटका खाही। जीवन भी एक कोरा कागज है। देखा, हम कुछ भी काम करथन, आज एक मनोरंजन हो गए है, वास्तविकन जो चीज ला हम नहीं समझ पात हन। देखा, आज दुर्गा अउ गणेश के स्थापना करथन, कोई आदमी के मृत्यु हो गए त ओकर जो मुर्दा है, शव है ना, शरीर, अबे तो माटी हो गए, त दिन ह बुड़ गए त ओला घर ले निकालथन का? दिन बुड़े के बाद ओला घर ले नहीं निकालन दाई हो। अब आज देवी देवता ल कतका बेर ठंडा करे ले जात हैं बतावा, रात में। गणेश भगवान हो तो बिना डीजे के ठंडा होए ल नहीं जाओं कहत हे, मैं उठबे नहीं करों, का करिहा मोर करा कहत हे, ले बताओ, ये समस्या हो गई। तो भाई आज हमर संस्कृति कहाँ जात हे बताओ, हमर धर्म कहाँ जात हे बताओ। तो भाई यहाँ के नौजवान भाई से मोर निवेदन है, हमन कम से कम 22 तारीख आत हे राम राज्य के अनुभव करत हन। राम राज्य जब ही होही हम अपन क्रिया में परिवर्तन करबो, तब परिवर्तन हो जाही भाई। आज हम संकल्प ले गौ सेवा के लिए, मूर्ति विसर्जन के लिए, माता पिता के सेवा प्रणाम के लिए, और भगवान को हमको देना है तो एक बुराई छोड़े हम। अभी यहाँ तो धान चाउर पैसा कौड़ी सब चढ़ही ना, भगवान के पास जो चीज नहीं है तेला चढ़ाही ना भाई, कुछ अवगुण भी ला चढ़ाही त तो ददा यहाँ का। वो समय अभी के मांग वही है भैया, कुछ तो करी कम से कम समाज के लिए, संस्कृति के लिए, धर्म के लिए, है ना। पुनि संभारी उठी सो लंका जोरी, पानी कर बिनय ससंका। अब लंकनी ला एक मुटका पड़िच हनुमान जी के, लहू उछरत भुइयां में गिर गए। अउ ले देखे लंकनी फिर संभल के उठथे, फिर ना अपन आप ला धीरे से संभाल के उठाथे। अउ हाथ जोड़ करके विनती करथे हनुमान जी ला, है ना, जोरी पानी कर बिनय ससंका। प्रार्थना करथे, विनती करथे कि जब रावण ही ब्रह्मावर दीन्हा, आज मोला सुरता आ गए दादा कहत हे। युग परिवर्तन, यही तो है परिवर्तन ना, जीवन में परिवर्तन। आज मोला अनुभव हो गए कि जब रावण ही ब्रह्मा वर दीन्हा, जब रावण ला ब्रह्मा वरदान देइस, चलत बिरंचि कहा मोहि चीन्हा। रावण को जब ब्रह्मा जी ने वर दिया था, तब चलते समय उन्होंने मुझे राक्षसों के जो विनाश की जो यह पहचान है, वो बता दी थी। यही बताइस। परिच मुटका तेला। अब जान डरिस, अब परिवर्तन होत हे। अब बस रावण के यहाँ विनाश शुरू हो गे। अब मोला सत्संग मिल गे। ये तो गुरु, हनुमान जी गुरु हे। पहले भी चर्चा करें, गुरु के ज्ञान रूपी जो हथौड़ा अगर इस जीवन में कहीं पड़ जाए तो जीवन जो है एक सुधार के रास्ता पकड़ लेता है। गुरु विचार है। एक मैं गीत लिखत, अभी एक दुए अंतरा बने हे, शायद आप ला अच्छा लग जाए, मैं अपन भाषा से लिखे हंव एला, ध्यान दे हव। राम कथा नौका, अभी कहाँ बइठे हन? कथा रूपी नौका में। सत्संग हे नौका ना, राम कथा नौका, संत ज्ञानी पतवार, तीन के भूमिका हे। नौका, पतवार, अउ पतवार ला चलाने वाला कोन? वो चलाने वाला गा। डोंगा कतको अच्छा मजबूत हे, लेकिन ओला पतवार इसे पेलथे, ओहू ह लकड़ी के रथे, हे ना भाई? आ ओहू ह मजबूत रही, तभे वो डोंगा ला पेल सकत हे। कहूँ वो रटहा रही, कहूँ बीच धार म पट ले टूट गे त, तो बोहा गे फिर धारे धार। तो ध्यान से सुनिहा, मैं भाव का लिए हंव। सत्संग हे नौका, संत ज्ञानी पतवार। तो पतवार कोन ला बनाए हंव मैं? संत ज्ञानी मन ला। संत ज्ञानी मन पतवार हे। जो संत ज्ञानी है, वही पतवार है सत्संग रूपी नौका को चलाने के लिए, कथा रूपी नौका को चलाने के लिए। और चलाने वाला कौन? सदगुरु। तो सदगुरु कौन? गुरु कोई हाड़ मांस का नहीं होता। गुरु एक ज्ञान है, गुरु एक ज्योति है, गुरु एक सदमार्ग है। तो संत ज्ञानी के विचार, संत ज्ञानी के पास जो बुद्धि है, विवेक है, ज्ञान है, वही सदगुरु है, सदगुरु के रूप में है। तो अपने बुद्धि और विवेक के माध्यम से वो डोंगा ला चलाथे जी। हम मोला आप आए लता, हम डोंगा ल नहीं चला सकत। तो ये राम कथा नौका, संत ज्ञानी पतवार, सदगुरु खेवनहार, हो जाबे भव ले पार। एक गीत हे।